धर काम होता खतरी बे मर्द धरी का गार लेट हो गल जगह धर न कम नु कारण धर आई अरे ओ नो आदमी खाली खोना ना होय का खोन ले बरो सर ये गाने ना के बेटे केना खोली होगा जा मर्द बताओ इतना लेट हो गए कबले सरस्वती पूजा के चंदा उसल बा तू का झाट चिल्ला त ए भाई खोना तू ही खोना रे सर बाबू सा महिष्कार रे माटिया निकालना खुनता नहीं तो कहबो तब ना निकाले नार खानी चिल्ला ला खाली हटो ए साला औड़ी कटबे का रे हमर औड़ी कटबे का पागल हो गइल बारे का सारा माटी कहां बारे निकाल देले त खोने दे और बा ना देखो लौकत नहीं खे माटी बा कि ना निकाल करते ही खोन ना खोन दोस्त खोन लेट हो गइल कबले चंदा मांगबे बताओ जल्दी कर हट सर हट ए आराम से हट न रे ए सर तारा दे पे कोनो मनस देवा गइल का रे जा बस पहले देख बढ़िया से गार बढ़िया से अब यार खोने पड़ी हट खोन ऐसा ढेर गहरा हो गइल रे रहे दे अब हो ए साला एगो साइकिलियो वाला तूर के पास में भाग जे बढ़िया ना करबे केंगा भाग जाई सर के मुआ दे वही चंदा आज ना कोई दीत सर चंदा मांगबा के रंगदारी करे आइल बा रंगदारी टैक्स उछलत ना ठीक कहला ठीक बा गहरा खोन हो गइल माटी निकाल फिर कस के बोला तारा आराम से बोलो ना माटी निकाल कपड़ो गंदा हमर होता बतियावा फुटानी चल निकलबे के ना रे माटी देखो तो हो गए देख ने मटिया भर ना हाँ ला चल फाइनल हो गइल बस हो गइल अब चंदा मंगाई बस लिया ना अरे सर बोका के गां रही इसकारी हाई बनाई के होने के बनाई हधरा ना सही से बतियाओ ना तो हम छोड़ छाड़ के चल जाएं भाई तो हमका भाड़ा वकल बनी हमू छोड़ छाड़ के चल जाए ओह नो चुपचाप लिया हो समझ लो अब ठीक बा हाँ ठीक बा काना पर धर जल्दी बाना जल्दी बाना तानी दोस्त हैं तू तो बड़ा बड़ी यार बांधेला हो आवेला तारा बांधे ना तोरा बकचोदी के चुपचाप खड़ा रहबे ना उहे पूछनी है तारा आवेला बांधे तो काम नु करियो हमर मरई छावे के बा उहो बांधियो एक दिन सर छोड़ के चल जा ना दोस्त बाना दोस्त नु हवा बाना लेट हो गइल कबले चंदा मंगाई बताओ ना सरस्वती पूजा के पारा निया सर सुतर रहल 10 बजे लेके ना कहल हो चल अब हो गइल काम हो गइल लाइन पर लगा हो जबा उठाओ एगो आवत काहेला उठाओ ना एगो आवत अरे साला तो सोही मेरी भाई रुका बोला ए भाई बोला चंदा दे चंदा उछलता नहीं सो कौन सी के तब याद नहीं के सरस्वती पूजा तो सरस्वती पूजा के चंदा मांगे सो दे चंदा सरस्वती पूजा के ओह नो ऐसा तो नहीं खे पूजा नहीं खे चेक कर मिल गए ला 2 रुपया बा रुका उठा देता नहीं 2 रुपया 2 रुपया बोला ही बा कहाँ मरल हो हमार दवा साला 2022 आ गई है 2 रुपया के जमाना बा तो उधर पहले 2 रुपया हमारा तरफ से आउ 3 रुपया ले रुक पहले साला 3 रुपया जो गुटका पंजाबी खा ली सुनो गुटका पंजाबी खा लिए ठीक बा ये साले आ काहे खातिर दिले अपना पले से पैसा रे ओकरा गुटका खाए खातिर बोलो सर ओह नो 3 रुपया देनी हो
3 रुपया कौन बात का भारी बात होला सर 2 रुपया देता है 2022 में 2 रुपया देते काम चली ओकर वसूल है जाई ओकरा से चांदा वसूलवा लेबे का के हो ओकरा कहलिए जरा हो गांव के हो तो का दिक्कत बा अच्छा ठीक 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 ए रुक हैं अब कब है एजा खड़ा रहो आ तन चांदा वसूलवा दे ठीक बा गांव के न होई हाँ ए दोस्त हमरा बांस भारी लागत है एकरा से पकड़वाओ ना फिर पकड़ ले दो पकड़ अब चांदा मांगे के बा अब चंदा मंगाई सर लौकत कोनो नहीं खे दोस्त अरे साला हो दे का बताए ओकरा रे हां आराम से बोल मल्टी का बता आराम से बोल आराम से लग गई सब जोर से मत बोल सुन ली कुछ तो चांदा ना दी चल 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 ठीक ओह नो आजा पार्टनर आजा आजा पार्टनर सर मोटरसाइकिल से होता कि साइकिल से आंखों में घचाने मत ले सर साइकिल नहीं खेलो को उतना दूर से। अच्छा अच्छा हाँ ठीक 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 आवे जाओ दे तो हमनी के पोजीशन पर लाग जाओ जाओ पोजीशन में लाग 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 ये सर बासा टूटी ना नु रे ना बबुआ भारी ना केन लागो ना ठीक है टूट जाई यार तू ढेर मोटा हो गया सर अब लग गया सरस्वती पूजा के चंदा मांगा तरन से का दुने हहु रास्ता बम के लिए बनन से हहु रास्ता बम के लिए बनन नो अच्छा एगो हो पैदल जाता से तो ओकरा से नहीं खन से मांगत हमू साइकिल उठाइए के लेके जाता नहीं मैं सर नाम होंगे हम दोस्त एगो गुटका नहीं खे खियाओ ना तो सर गुटका के लागल बा चांदा उसले बड़े हौ के छावा के बुद्धि आज इनको चला कहीं छोड़ा देवे के बा सर लागत है कोनो गांव के हुका ना ना हो बुझा तो विकलांग ख का साइकिल काहे उठैले बा तो चांदा ना देवे के डरे उ देखला कि पैदलिया के चांदा ना ले अच्छा अच्छा ठीक कहत रे दोस्त एकर उपाय कइल जाओ पक्का उपाय करी हां साले के पाट फिर के लंगटे कर दिया पैसा दे देलक तो का करबो पैसा दे तो ठीक बा आ ना देलक तो ना दी तो भी ठीक बा बे ठीक बा ठीक ना अच्छा बे ठीक बा बे ठीक तो बा उपाय का करबो ओकर हम तो सोचते हैं कि साले के लंगटे को के भगा दिएंगे हेने के चेवड़ा में देखो ता हमर प्लान का बा का बा ओकर साइकिल छीन लेवल जाए या बेच देवल जाए हौ ईश्वरपुर कबाड़ी में जाके राजू साइकिल दुकान में ना हाँ उ कबाड़ी के दुकान थोड़ी कइले बा उ तो साइकिल के दुकान कइले बा कबाड़ी में जाके बेच देवे के बा 500-700 तो मिलियन हो जाई हाँ हाँ जन चंदा में घटी में बढ़ आ जाई बुझाता बकलेल हसला ना तो साइकिल ना उठाई 10 गो रुपया दे के चल जाई चल चल लगे आगे हाँ चुप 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 चंदा के चक्कर में तो ए रुको रुको का हो हई रखो ना पहले नीचे का पार हई उठैले बा साइकिल उठैले काहे बरा धर देख के फायदा हम तो उठावता धरी नीचे रखो ई मर्दा देख के फायदा उठावत लागता बुझाता हमरा दिमाग से पैदल बरा का दोस्त का हो बोलो चंदा दो चंदा दे दो कैसे चंदा सरस्वती पूजा के दे दो हम कोने ऐसे सर साइकिल लिए मुड़ी पे उठा के ले आइल बा हां ठीक दोस्त पागल बा का सलाई ना सर का सुनता रहो का घुरपुर करता लो हमनी का अपन बात बतियाओ तनी हमनी के बतियाओ चंदा तनी के देगा तारे की इनका के केहू के दे दो केहू के दे ये दोस्त पैसा तो मई छे कहनी है सर दिमाग से पैदल बा ओ ऐसे काइला हराम का करत ले और से पैदल बन दिमाग से ना विकलांग बड़ा का हो नलियो मरले बा का काहे तो चंदा द रंगदारी बतियाओ तो पैसा रही तब न चंदा दे सुनो ना हां बोलो ई छोरा इनका के मर दे अलुई बोले बानी हम ठीक बा ना तो 2 किलो ले ली हां ओह नो रे साला सरस्वती पूजा में अलुई के का काम बा भाई अलुआ देती तो प्रसाद बनित ना रे पागल हसला बाकी इहो काट दे लोग के चिन्हाता अलू है कि अलुई हो इहो बात न जाइजे बा नाजायज बा कि जायज बा उहे भइल जाइजे बा ए और बढ़ा ली हो 3 किलो हो जाई ए सर 3 किलो का दे 5 किलो दे दिए कहता कि आलू के बोरा दे दे तो सर के एगो बोरा आलू के ले लेवल जा सर जन प्रसादिया लिया से ढेर अलुई मिली तो थप थप मनिया से हमनी के ए तो घरवा ले चलल जाई सब्जी बनाई माई इहो बात ठीके बा ठीक बा नु ए भाई का कहला हो हमनी का आपस में बतियाओ बतिया तनी हां तने हमरो से बतिया लो बतिया दो बता दो कहनी हां चंदा त ना देबो हां आलू देबो चंदा देबे करे लेकिन पैसा ना दे आलू दे एगो बोरा दे देबो नु सकाल लो ये गो बोला सरस्वती माता एगो के नाम बोरा सकाल लो दे दो सकाल लो दोष सरस्वती ना माता हुआ ओए
बस एक बड़ा कहां से दी ना दोस्त ना हो देबे करे हां सका 5 किलो देबे करे सरस्वती माता तारा का और बुद्धि दी 5 किलो दे दो हां एक बोरा दे दी हां एक बोरा में कई किलो होला ले माता कब से कहता नहीं कि सकार ना ले सरस्वती पूजा के दया होई कहां से कर ली लफड़ा फसल रुक जो झगड़ा मत कर रे साला सारा काम गड़बड़ा ये जाए काहे मुड़ी पे उठैले बारो प्यार से ए दोस्त सकार ना ले एक बुढ़िया का होई सकार ला एक बोरे में 50 किलो होला तो से का कहां से आई ओसे का होई सकार ला दे दो हमर दोस्त ना हो दे दो अच्छा 20 किलो दे देम काहे ने का सकारत यार सकार ली हां ठीक बा देम सरस्वती जी के नाम पर का देबो का मंगलो हो आलू तो हम आलू दे कहत एक बोरा एक बोरा देबो नु ठीक बा भले हम किने खाएम लेकिन एक बोरा देम हम दे दी हां एक बोरा सरस्वती आलू माता के नाम पे दे दिए एक बोरी जा हां ठीक बा दे देम प्रसादी बनी जा ठीक बा दे देम जा ठीक बा जल्दी काहे ने के देबे के ना चंदा लेवे के बाद चंदा ए माता चंदा दे के जा ए भैया केने थी चंदा दे दे सहती केवनी कहां भाटा आदमी आगे चंदा दे चंदा दे दी सहती शाम के दे दे हम आवत अभी नहीं के नहीं के पैसा देखत नहीं का जाए दो हटावा चलो ठीक है जाए कोनो बात नहीं के जा ऊर्जा काली कावत सर घाम लागत आवत मांगी हो तू ही मांगी हो रुके के चांदा ए महाराज चांदा का हाल बा ठीक बा कौन है कि हमनी के सरस्वती पूजा करत नहीं चंदवा कुछ दे दी तो अभी हमने शायद डिप्टी में से तो हम अभी तो हम के डिप्टी में बनी से कहां ड्यूटी में बनी हमने के डिप्टी पे बनी से तो आम तो पक्का दे तो ये फिर कहां से दे हमने के महीने पर नहीं बनी से कहां जाता नहीं घीचे घी छे अरे तो घीचे घीचे खातिर पैसा बा ना हां घीचे खातिर पैसा बा ना घीचे खातिर पैसा कहां से बा तो ही चंदवा में देना दी तो ओने से मिली तो हम खोरा के देम नु बिहान पक्का देम नु हाँ, बिहान देम। झूठ नहीं खिनु बोलो ना, ना। हैं देम जाय दो दोस्त जाय दो ना दे हम तो देखो ना दे। चले के अब 300 भइल कि ना हां होइए गइल ले गइल 400-500 रुपया होइए गइल थोड़ा देर आउ देख लो कोनो आई तो ले लिया ये चले ही के ना घरे एमे से खर्चा कर दे हाथ मार दो हैं चलो के आज होटल में नाश्ता कर जाए पैसा से ना ना हां ना ना होई चंदा के पैसा तो हमारा खर्चा होई ना भाई चलो ठीक घुसा लो का है यार तुम देखा ना कोनो आवत है हां आवता लौ गइल तो तैयार हो जा चलो चलो पटना। पोजीशन धारण करो आप कहनी हो हमनी के सरस्वती पूजा करो तनी चंदा कुछ दे दी ले ली चंदा सरस्वती पूजा के चंदा हां सरस्वती पूजा चंदा हां ड्राइवर साहब दिलदार बानी एक चला तनी 100 रुपए से काम चाहिए अरे रखो रखो भैया अगला बार हम तो ले लेंगे अब पिछले अच्छा, वाला ठीक। पेट्रोल से ले लिया ना हमारे बाबूजी है अच्छा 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 ठीक बा जाए दो बड़ी भैया चले जाओ भैया के जाए दो जाए दो जाए दो बस चलो अरे निकल लगा बात ना ए कहां जाता रहा सॉरी कहाँ से मैच बा ईश्वरपुर से और मर्चा से तानी कहने से बारा सो हमने के ईश्वरपुर से तो ठीक बा चांदा दे 200 बाग मारता बाबूजी 2 रुपए देला माछ खेले खातिर तो हेतना लइका से में 2 रुपया हां ये बाबा 2 रुपए से लिखाई दे दे ना इना दे हम रुपया ना देबो पैसबा ना बाबूजी 2 को देले बड़ा रउआ के दे दी ना देबो ना और बधिया कह दे सुन लो और छेड़वइबो का लड़का सब जाए दो जाए दो हां जा सा खेला सब भाई, मैच जीत के ही हसन काल आम से ने तो दे देम 100 दे देम काले आम काल आम दे से देम दे देम 100 मैं हम का करत बुलाओ तुम ए भाई चांदा दे दो तोरा के साथ चांदवा हमार हियो तोरा के कैसे दे दी रे अरे ऊ चंदा के बात नहीं खेनु हो सरस्वती पूजा के चंदा तहरा लाग गलो हौ चंदा तहार चंदा अच्छा, फालतू में मार देला ह सरस्वती पूजा के जोर से मार देला का दोस्त तब हमार दोस्त के मार देला बताओ अच्छा तो ठीक बा ले ली हलो पैसा अब वही ना बोलोगे नगद ना रहे हां तो पैसा हो तब इनको देखेगा
ए पैसा वैसा तो नहीं छे काल जा तनी छिनरा बैंक में नु तो उठा के हम तो ले लियो सो ओइ साला छिनरा बैंक हां केनरा बैंक केनरा बैंक नु केनरा बैंक केनरा बैंक खोला तो उहे नु छिनरा चाहे केनरा बैंक ओइ लो जा जा ठीक बा। तक काल लेके हां ठीक बा ठीक बा जा। ए सुनो ए भाई जौन चंदवा घरी सोचलो हो अच्छा वो चंदवा एक दिन दिखा दे दिहो चार ए देखा तारा नु साथ छोड़ी ला दे झाड़ दे हम सब साथ तान के चांदा चांदा में रख नो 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 तारा साथ तोनी का चांदा चांदा में रख दे हटा सार बात ना रही चांदा रख ओए भाई ओए भाग जा सो देख लो भाग गई अब बताओ ना हो छोड़िए निकालत रहलो का साला छोड़ा यार अब चंदा ना मंगाई ना चंदा उंदा ना मंगाई छोड़ा अब इतना हो गल जितना मिलल हां उतना लगाओ जाई हां जौन घटी चला अपना लग लगा अपना रंग से लगा के पूजा उजा कर ले चलो छोड़ा एकरा के दिखा दिए जे आई प्रसादी मांगे हां छुरी नु निकालत रहला खा अभी तो छुरी निकाल दिए सब छुरी कर निकाल देवे के बा चलो चलो छोड़ा आई चलो चलो